हे बाबा। बोल बच्चा बोल, का समस्या बा? अरे देखा हो पतन का हो गइल बा हमरे में रउआ को हो। तनी देखा। बढ़िया समस्या बा। बैठ बैठ, रुका देखा ताने, रुका। है ने आवा, है ने आवा, है ने यहीं बैठा बा, रुका। ठीक बा। सुना बोला समस्या का बा, बोला। अरे सपना में आई के उ रोज डेरावावे, काटा तकलीफ रउआ पड़ा तानी पावे। बाटे तकलीफ रउआ पड़ा तानी पावे, बाटे तकलीफ रउआ पड़ा तानी पावे। अरे सपना में आई के उ रोज डेरावावे, काटा तकलीफ रउआ पड़ा तानी पावे। आ रोई रोई आँख दूनो लाल भइल बा, ओझा बाबा हो, ओझा बाबा हो राम जी के काल भइल बा। ओझा बाबा हो राम जी के काल भइल बा, ओझा बाबा हो राम जी के काल भइल बा। सपना में आई के उ रोज डेरावा में, काटी तकलीफ रउआ पड़ा तानी पावे। बाटे तकलीफ रउआ पड़ा तानी पावे, बाटे तकलीफ रउआ पड़ा तानी पावे। अरे रोई रोई आँख दूनो लाल भइल बा, ओझा बाबा हो, ओझा बाबा हो राम जी के काल भइल बा। ओझा बाबा हो राम जी के काल भइल बा, ओझा बाबा हो राम जी के काल भइल बा। बाटी परेशान हमके डर बड़ा लागे, लवंग कपूर बाबा हमरा से मांगे। लवंग कपूर बाबा हमरा से मांगे, लवंग कपूर बाबा हमरा से मांगे। बाटी परेशान हमके डर बड़ा लागे, लवंग कपूर बाबा हमरा से मांगे। लवंग कपूर बाबा हमरा से मांगे, लवंग कपूर बाबा हमरा से मांगे। फसावे खातिर हम निनके जाल भइल बा, ओझा बाबा हो, ओझा बाबा हो राम जी के काल भइल बा। ओझा बाबा हो राम जी के काल भइल बा, ओझा बाबा हो राम जी के काल भइल बा। सोचिले दिन रात लागे ना उहाई, लागे ना डर बाबा देइए मुआई। लागे ना डर बाबा देइए मुआई, लागे ना डर बाबा देइए मुआई। सोचिले दिन रात लागे ना उहाई, लागे ला डर बाबा देइए मुआई। लागे ला डर बाबा देइए मुआई, लागे ला डर बाबा देइए मुआई। और विष्णु मनीष से सवाल भइल बा, ओझा बाबा हो, ओझा बाबा हो राम जी के काल भइल बा।